भोजपुरी दिवाली अयली के अयली दिवाली गरीब के घरे अयली। संजय नाम के एगो आदमी रहे। उनका पीछे उनका पत्नी अवूरी दू बच्चा बाड़े। संजय बहुते गरीब आ ईमानदार रहले। रोजी रोजी के मजदूरी पर चलत रहले। उनकर मेहरारू कपड़ा लत्ता के काम भी करत रहली। दीपावली नजदीक आ गईल रहे। एकरा खाती ऊ लालटेन बना के बेचे लगले। संजय सवेरे सवेरे उठ के लालटेन बेचे चल गईले। ऊ दिन भर इधर उधर भटकत रहले। लालटेन ले ली, रंग बिरंगी लालटेन के बा, बढ़िया लालटेन बा। संजय के देख के एगो सेठ जी आवाज देहल क के पूछले, देखल जाव लालटेन कैसन बा। लालटेन देख के सेठ जी खिसिया के कहले, ऐसन लालटेन के खरीदी जवन हाथ से बनल बा। आगे बढ़ी। संजय बिना बोलले चल गईले। अवूरी लालटेन बेचे लगले। लालटेन ले ली, रंग बिरंगी लालटेन के बा, बढ़िया लालटेन बा। ऊ सांझ के घरे लवट आयले। संजय के पत्नी पूछली कि आज कितना लालटेन बिकाए। संजय कहले कि आज कवनो खास बिक्री ना भइल रहे। अगला दिने रोज नेहान ऊ लालटेन बेचे गईले। लालटेन बेचे के समय ऊ देखले कि कुछ चोर एगो सज्जन के चाकू से लूट बाड़े। ऊ रोवत रहले, मदद मदद करे के बा। ई सुन के संजय दौड़ के उनका मदद करे लगले। संजय दूर से पत्थर फेंक के चोर के भगा देहले। करीब से देखल जाव तो ऊ सेठ जी रहले। सेठ जी मन में सोचे लगलन कि जेकर अपमान कैलन उहे उनकर जान बच गईल। सेठ जी के अपना पर लाज लागे लागल। सेठ जी उनका से माफी मंगले। सेठ जी सब लालटेन खरीद ले, आ इनाम के रूप में भी पैसा देले। सेठ जी उनका परिवार खातिर कपड़ा खरीद ले, मिठाई या दिवाली के सामान खरीद ले बानी। वो अपन सब सामान लेके घरे लौट गईले। संजय के ईमानदारी उनका खाती काम कईलस। आ संजय दीपावली खुशी खुशी मनले। कहानी के मतलब बा, हमेशा ईमानदार रही या दूसरा के मदद करी। ईमानदारी के हमेशा इनाम मिलेला।